गैला हरियाणा घोटले घोटात नइखे हमारा से खाना। काहे छोड़ी गईला बाहरवा पलमुजी लाइन मारेला देवरवा पलमुजी। जब से तू सैया छोड़ के तू गईला हरियाणा हरवा पलमुजी लाइन मारेला जिला हरियाणा। घोटले घोटात नइखे हमारा से खाना। काहे छोड़ी गईला बाहरवा बलमुजी लाइन मारेला देवरवा बलमुजी लाइन मारेला देवरवा बलमुजी। के हुआला दुखवा सुखवा में सब के हुआपन। सुखवा में सब के हुआपन आपन कहावे बालके बा। सुखवा में सब के हुआपन दुखवा समारे खातिर के बा। दुखवा में सब के हुआपन आपन कहावे वाला के बा। आरा के ओठलाली लगवलू बलिया के बाली नावल के चुनरी। ठलाली लगवलू बलिया के बाली नावल के चुनरी। तोहर मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा। चालेलू रहिया में जब चमकत पायल बा। चालेलू रहिया में जब चमकत पायल बा। लाल चटी कार चनी जयनी पुरैया दुखवा से जाने घबड़ैया हो। दुखवा सभा का पर बाटे सभा का पर बाटे हो। सभा का पर बाटे का पर बाटे हो। सभा का पर बाटे दुखवा से जानी घबड़ैया हो। दुखवा सभा का पर बाटे सुखवा से जन घबड़ैया हो। दुखवा सभा का पर बाटे। एक जो खुयो बाने चाँद हो सुरु जावा। ये के बगल बादे आनावा उनहु प लागल बा गरहनावा हो। हनावा हो सभा का पर बाटे उनहु पे लागल बा गरहनावा हो। दुखवा सभा का पर बाटे एक त दुखी हो बाड़ी गंगा त मैया। एक ऊपर उनहु पे पड़ल बलुआ रे तावा हो। दुखवा सभा का पर बाटे उनहु पे पड़ल बलुआ रे तावा हो। दुखवा सभा का पर बाटे।
एकता दुखी हो बाड़ी सीता मैया, एकता दुखी हो बाड़ी सीता मैया। उनहु पे पैसा उनहु के ले गईल रावणवा हो, दुखवा सभा का पर बाटे। उनहु के ले गईल रावणवा हो, दुखवा सभा का पर बाटे। दुखवा से जनी घबराइहा। लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए। फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग की वीडियो में दोस्तों। आप लोग हाथ जोड़ से निवेदन है कि हमारे चैनल को आप लोग फॉलो करिए, खूब सारा प्यार जुड़ा दीजिए दोस्तों, ताकि हमारा भी चैनल पहुंच जाए दोस्तों। इतना दिन हो गया चैनल हमारा बढ़ नहीं रहा है दोस्तों। आप लोग से हाथ जोड़ के गुजारिश है कि हमारा घर द्वार बहुत करीब घर का हूँ, आप लोग हमको विनती कर रहा हूँ कि आप लोग हमको आगे बढ़ाइए, फॉलो करिए दोस्तों।